Assalamu alaikum, dear students. Dear students, today we will discuss the sounds of th. Means today we will know the different sounds of th. It means where it gives the sound of s and where it gives the sound of z. So this video is especially for those students or those English learners who haven't learned the different sounds of saw yet, and they are always in confusion. So this video is specially made for you. अॼु असीं इहो ॾिसंदासीं त किथे स यानी एस जो साउंड जॾहिं असां एस इस्तेमालु कंदा आहियूं, चाहे उहो प्लूरल तौरु या उनखे प्रेज़ेंट सिंपल में जॾहिं असीं एस या ई एस जो इज़ाफ़ो कंदा आहियूं त उते एस वारो जेको लेटर हूंदो आहे उहो कहिड़ो साउंड ॾींदो आहे। ठीकु आहे। 3 कंडीशन्स यानी 3 सिचुएशन्स आहिनि, 3 रूल्स आहिनि जिते एस पंहिंजो जेको साउंड ॾींदो आहे यानी स जेको स सां बि ॾींदो आहे, ज़ सां बि ॾींदो आहे ऐं इज़ सां बि ॾींदो आहे। सो विदाउट वेस्टिंग टाइम त अचो ॾिसूं। पहिरीं जेका कंडीशन आहे उहा आहे ही जिते एस पंहिंजो साउंड कहिड़ो ॾींदो आहे, स जो साउंड ॾींदो आहे। यानी जेको बि लफ़्ज़ को बि लफ़्ज़ क सां ख़तमु थिए, ठ सां ख़तमु थिए, फ सां ख़तमु थिए, एफ यानी फ सां ख़तमु थिए यानी टी एच फ या द। ठीकु आहे। यानी के लेटर सां ख़तमु थिए, टी लेटर सां, पी सां, एफ सां या टी एच सां को बि वर्ड, इन दैट कंडीशन जेको एस जो साउंड हूंदो आहे उहो स सां निकिरंदो आहे। यानी लफ़्ज़ वर्ड जेको वर्ड लफ़्ज़ आहे पहिरियों कैट, इफ यू मेक द प्लूरल ऑफ दिस वर्ड लाइक कैट्स वी प्रोनाउंस इट कैट्स, नॉट कैट्स और कैटिज़। ॿियो वर्ड आहे पैट्स। ठीकु आहे। ऐं टियों वर्ड आहे मैप्स, लाफ्स। हाणे हिते तव्हां कंफ्यूजन हूंदी त जी एच हिते लिखियलु त कोन आहे, बट इट गिव्स द साउंड ऑफ फ, that's why it is pronounced like laughs, not loves। ऐं आख़िरी वर्ड जीअं फैक्ट्स या टैक्स। ठीकु आहे। उन खां पोइ जेकी ॿी कंडीशन आहे उहा आहे इज़ वारी, यानी एस खे इज़ सां प्रोनाउंस कयो वेंदो। कीअं ॾिसो, कोई बि लफ़्ज़ सी एच, जे, एस, एस एच या ज़ेड सां ख़तमु थिए, इन सूरत में असीं इन खे पढ़ंदासीं इज़ करे। वर्ड आहे किस, अगरि असां उनखे किसिस चऊं था त पोइ इनखे छा पढ़ंदासीं, इज़ वारो साउंड वारे साउंड सां। किसिस, मिसिस, पुशिस, जजिस एटसेट्रा। आख़िरी कंडीशन आहे जिते एस खे ज़ करे पढ़ियो वेंदो आहे। एनी अदर साउंड अपार्ट फ्रॉम दीज 2 रूल्स, कोई बि लफ़्ज़ हुजे इन्हनि रूल्स खां अलावा यानी हिननि लेटर्स खां अलावा किथे बि तव्हांखे एस नज़र अची वञे, अखियूं बंदि करे तव्हां उनखे ज़ वारे साउंड सां प्रोनाउंस कयो। द वर्ड इज़ डॉग, पर छा पढ़बो इनखे, डॉग्स। लव्स, थॉट्स। ऐं ॿी ॻाल्हि यादि रखे छॾियो, जीअं वर्ड को बि लफ़्ज़ कोई बि वर्ड उहो सी एच ते ख़तमु थिए पोइ असीं उनखे प्रोनाउंस डिफरेंट वे सां कंदा आहियूं। जीअं लफ़्ज़ आहे वॉच त असां उनखे पढ़ंदा आहियूं वॉच, लेकिन इनखे पढ़बो वॉचिस। ठीकु आहे। सो ही हुया डिफरेंट साउंड्स एस जा। उम्मीद आहे त तव्हांखे सम्झ में आयो हूंदो। इफ यू हैव एनी क्वेश्चन और एनी डाउट यू मे आस्क, फील फ्री।